किलोट निये भोले जराई स्मार्ट मीटर ना चाही। एक हाथ के बिल जब आई तो चिलैब बाबू माई कि स्मार्ट मीटर ना स्वीकार बाटे जी। सुनिए बलम ई तो सरवा बहुते बेकार बाटे जी। अरे सुनिए बलम ई तो सरवा बहुते बेकार बाटे जी। औरत अपना पति के समझाओ तारी के बोलमुआ है स्मार्ट मीटर जवन आइल बा खून चूस जाई। किलोट निये भोले जराई स्मार्ट मीटर ना चाही। एक हाथ के बिल जब आई तो चिलैब बाबू माई कि स्मार्ट मीटर ना स्वीकार बाटे जी। सुनिए बलम ई तो सरवा बहुते बेकार बाटे जी। अरे सुनिए बलम ई तो सरवा बहुते बेकार बाटे जी। तो ई रनी है बहुचर्चित गायक 90 के दशक के राजू रसिया जी, खेसारी लाल यादव जी के जोड़ीदार। और यहाँ के गीत गौनई रहो सब कैसन लागल है। और जो नंबर दियल गई बाटे अगर प्रोग्राम राजू रसिया जी के करावल चाहता नहीं, हालांकि यहाँ के प्रोग्राम में लगातार बिजी रहता नहीं है करी, तो वो सब प्रोग्राम करावे के अगर विचार बनता तो जरूर दियल गई नंबर पर संपर्क करी। बाकी धन्यवाद। किलोट निये भोले जराई स्मार्ट मीटर ना चाही। एक हाथ के बिल जब आई तो चिलैब बाबू माई कि स्मार्ट मीटर ना स्वीकार बाटे जी। सुनिए बलम ई तो सरवा बहुते बेकार बाटे जी। अरे सुनिए बलम ई तो सरवा बहुते बेकार बाटे जी, बेकार बाटे जी। तो ई रनी है बहुचर्चित गायक 90 के दशक के राजू रसिया जी, खेसारी लाल यादव जी के जोड़ीदार। और यहाँ के गीत गौनई रहो सब कैसन लागल है। और जो नंबर दियल गई बाटे अगर प्रोग्राम राजू रसिया जी के करावल चाहता नहीं, हालांकि यहाँ के प्रोग्राम में लगातार बिजी रहता नहीं है करी, तो वो सब प्रोग्राम करावे के अगर विचार बनता तो जरूर दियल गई नंबर पर संपर्क करी। बाकी धन्यवाद।